साहू परिवार के जतिक भी सदस्यगण अउ सगा पहुना हे, ओमन आवा, चुलमाटी निकलने वाला हे। काकर घर चौंका बजत हे भानु हमर गाँव में? अरे कका मन घर तो चुलमाटी जाही, तोला नहीं पता? तोर घर नेवता नहीं आए का? नहीं। वाह, तैं तो कका संग घूमथस यार, तोला कैसे नहीं बताइस? ले ठीक हे यार देवा, मैं जात हूँ चुलमाटी में। हेलो, कहाँ हस रे? दुकान में। जल्दी हमर पुराना घर में आ। का होगे? अरे आबे तब बताहूँ ना, जल्दी आ। हाँ, ले आवत हूँ। का होगे रे, काबर अतका जल्दी में बुलाए हस? तोला पता हे का, कका के टूरा कोन गाँव शादी होत हे ना? हाँ, पता नहीं, दे बगल वाले गाँव गिधा में होवत हे। चल जल्दी मोला ओकर घर ले। हाँ, चल। माँ कसम चाचा, अगर तैं ओ घर में अपन टूरी शादी करबे ना, तो तोर टूरी कभू खुश नहीं रहे। अरे मोर बात ल मान, तैं शादी ला अभिच्चे छोड़ दे। अरे वो का तोर बेटी ल खुश रखही, जेन साले एक साबुन ले बर 10 बार सोचथे। मोर बात मान, अभिच्चे शादी ल टोरवा दे। हाँ रुक, फोन लगात हूँ। हेलो, हाँ समधी, जोहार। अरे वो सब ला छोड़, वो अभिच्चे मोर घर मा, तोर से जरूरी बात करना हे। हव। का होगे समधी, काबर बुलाए हस? वो दे आए हे दू झन मोला भड़काए बर के मैं अपन बेटी के शादी तुंहर घर में मत कराहूँ। वो दे परछी म लुकाए हे। ये हैं तारा और सितारा। अउ तोर बेटा ल करिया रेमटा हे कहत रहिसे। वाह, ओइसना कतका दिन के हो नहीं बोल। चुप हे।